जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरों आप मन के अपर्णा और ये मोर ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत है। तो आज के ब्लॉग एकदम अलग प्रकार के है और आज के ये ब्लॉग में मोर जिंदगी से जुड़े हुए है, मतलब मोर जिंदगी के वो 10 सच्चाई जेकर बारे में आप मन के साथ में मैं कभी भी शेयर नहीं करे हूँ और शायद ही आप मन जानत हो, कुछ कुछ बात जानत भी हो, कुछ बात नहीं जानत हो। तो आज ये ब्लॉग में मैं आप मन ला वही बताहूँ और मैं सोचूँ कि चलो आज अपन दिल के बात आप मन के साथ में शेयर किया जाए। तो आप मन मोर ब्लॉग में एंड तक जरूर बने रहो और देखो कि वो 10 सच्चाई का हरे। तो चलो शुरू करथन, लेट नहीं करेंगे। मोर जिंदगी के पहला सच्चाई ये हरे, मोला अपन परिवार के साथ में समय बिताना बहुत ज़्यादा पसंद है। चाहे कतनो भी काम हो, कितनो भी बिजी रहो, लेकिन मोला परिवार के समय चाहिए और मैं भी ओखर मन के लिए, परिवार के लिए मतलब समय निकालथों। ये सबसे ज़्यादा इम्पोर्टेंट है। तो अब चलथन हमर सेकंड सच्चाई की ओर। ध्यान से सुनत रहो, तब समझ में आही कि मोर जिंदगी के का सच्चाई है। मोर दूसरा सच्चाई वो हरे, मैं कैमरा के सामने में तो आथों, बहुत आत्मविश्वास लेके आथों, लेकिन रियलिटी भी ये भी है कि मैं बहुत ज़्यादा शर्मीली हूँ। मतलब मैं हा अंदरे अंदर हंस लेथों संगवारी हो, लेकिन मैं कैमरा के सामने में बहुत आत्मविश्वास लेके आथों ना। मतलब मैं जो भी बात रहिथे मैं बोल देथों, जो भी करना रहिथे मैं कर लेथों, मैं बिल्कुल भी नहीं शर्माऊँ। लेकिन अंडरग्राउंड में इतना हंसथों, इतना हंसथों कि मैं खुद पागल हो जाथों। मतलब एक किस्म के पगली टाइप के हरकत ना मैं अंदरे अंदर कर लेथों यार। तो अब चलो तीसरा सच्चाई लाथन। तीसरा सच्चाई मोर ये हरे, मैं जब यूट्यूब चालू करे हूँ, जब यूट्यूब में मैं वीडियो बनाना चालू करे हूँ, तो मोला सबसे पहली दिन तो अउ स्टार्टिंग में बहुत ज़्यादा मोला डर लगिस हे, बहुत ज़्यादा ये सोचत रहे हूँ कि लोग का कही, सबके थिंकिंग अलग-अलग होथे, लोग 10 प्रकार के बात तो करहीच करही कि ऐसे करत वैसे करत है, ऐसन टाइप के मोर दिमाग में बहुत ज़्यादा सवाल आइस हे। लेकिन बाद में ये सोचे हूँ कि जब मैं भूख मरहूँ तो मोला ये दुनिया के मन ह ला के एक रोटी के निवाला मोर मुंह में डाल के नहीं जा सके, है ना। इतना पन तो कोई नहीं करे, हाँ घर के मन नहीं करे यार, तो बाहर मन से का उम्मीद करबे, है ना। तो मैं सोचे हूँ कि नहीं, मैं जो अपन लाइन चुने हूँ अपन लिए वीडियो क्रिएटिंग के, वो बहुत बेस्ट लाइन है। और एकरे साथ में ना मैं आगे जाहूँ, पता है, और ये साथ चीज़ में ना, ये सब चीज़ के साथ ना मोर सिर्फ वीडियो क्रिएटिंग के जितना भी पब्लिक है, जितना भी मोर सब्सक्राइबर है, ये मन मोर सपोर्ट करही, मोला इतना भरोसा है यार। एखर सेती मैं वीडियो क्रिएटिंग नहीं छोड़ों। चौथा सच्चाई ये हरे कि कभू कभू एकदम ज़्यादा जैसे कि गंदा कमेंट आत हे, बहुत ज़्यादा गंदा गंदा कमेंट मारथे सब झन लोगन मन, खास करके लड़का मन भी, लड़की मन भी कम नहीं है, वो मन बहुत ज़्यादा होशियार बनथे। तो कभी कभी लगथे कि नहीं, एकदम सिर दर्द होत ऐसे टाइप के, लेकिन नहीं, आप मन के प्यार देख के ना मोर हिम्मत अउ बढ़थे यार, मोर हौसला अउ बढ़थे कि नहीं, मैं अब बनाहूँ, मतलब बनाहूँ। पता है, मोर कमेंट से कोई मतलब नहीं है, अब मोर हिम्मत अउ बढ़ते जात संगवारी हो। तो आगे भी ऐसने सपोर्ट करो, मैं खुद चाहत हूँ। तो यही हरे मोर चौथा सच्चाई। तो आप मन देखत हो ना ब्लॉग ला, पूरा देखो। पांचवा सच्चाई, वो भी मोर जिंदगी के, तो ये हरे कि मोला बाहर बाहर जाना, बाहर घूमना फिरना अउ नया नया जगह के ब्लॉग बनाना बहुत ज़्यादा पसंद है। और मैं अपन ज़िंदगी में ऐसन ऐसन जगह में, जैसे कि पहाड़ हो गए, वादी हो गए, समुद्र हो गए, मोला ये सब चीज़ बहुत ज़्यादा पसंद है संगवारी हो। तो मैं वहाँ भी आप मन के साथ में ब्लॉग शेयर करहूँ, आप मन ला भी मैं वीडियो के माध्यम से ज़रूर घुमाहूँ। और छठवा कुछ खास, काबर कि हर टाइम मैं कुछ नया करे के सोचथों, कुछ अच्छा करे के सोचथों कि मैं ये करूँ तो इतना तो अच्छा हो जाही, ऐसे हो जाही, वैसे हो जाही। अउ थोड़ा बहुत सफल हो भी जाथों संगवारी हो, लेकिन थोड़ा से मैं रुक भी जाथों। ऐसन होत रहिथे, उतार चढ़ाव जिंदगी में तो होवत ही रहिथे, सबके जिंदगी के यही रहिथे, कभी अच्छा हन तो कभी बुरा हन, ऐसे टाइप के स्थिति में आ ही जाथे। तो कोई बात नहीं, लेकिन कोशिश ज़रूर करना है, आगे की ओर बढ़ना है। तो बिल्कुल भी प्रयास करना छोड़ो ही मत, आगे आगे बढ़ते ही जाओ। सातवां सच्चाई, सातवां सच्चाई ये हरे कि मोला मोर जितना भी यूट्यूब में सब्सक्राइबर है, इंस्टाग्राम के जितना भी फॉलोअर्स है, मोर संगी संगवारी मन हा मोर परिवार लगथे। काबर कि मोर पास परिवार उतना ज़्यादा नहीं है संगवारी हो, तो मैं अपन दिल से आप मन ला परिवार मानथों। एकर सेती आप मन से मैं उम्मीद करथों कि मोला आगे चले में, आगे बढ़े में आप मन बहुत ज़्यादा साथ दू, प्यार दू। अउ सपोर्ट भी बहुत ज़्यादा आप मन ही करो, मोला पता है। आप मन बोलो नहीं, एकर मतलब ये थोड़ी नहीं कि आप मन नहीं करो, साथ दो, देथो भाई, मोला खुद ला पता है। आगे भी अइसने देत रहना। तो अब चालू करथन हमर आठवां सच्चाई। तो आठवां सच्चाई मोर ये हरे कि अपन जिंदगी में जितना भी मेहनत करना है, एकदम मन लगन सब लगा के करो। अउ छोटे वीडियो क्रिएटर मन के बारे में बहुत ज़्यादा गंदा बोलथे पब्लिक मन, अइसन टाइप के वर्ड बोलथे जिसे हम सुन नहीं सकन, काबर कि वैसन चीज़ हमन कभी फेस नहीं करे रहन ना एखर सेती। लेकिन वीडियो क्रिएटर मन के लाइफ एकदम आसान नहीं होय, बहुत ज़्यादा डिफिकल्ट होथे। वीडियो बनाने से लेके ओला एडिट करना, फिर खाए पिए के टाइम नहीं रहे यार, दिन भर टाइम लग जाथे यार, समझे करो। इतना खून पसीना एक करथन, देख लो ये दे पसीना अभी भी निकलत हे। अउ मोर सबसे मोस्ट फेवरेट और इम्पोर्टेंट तो यही है, वीडियो बनाना। मैं वीडियो बनाना नहीं छोड़ सकूँ संगवारी हो। मोर दिन भर के टाइम निकल जही, मोला चलही, लेकिन मैं वीडियो बनाना नहीं छोड़ूँ। पता है, मैं कहीं जाऊँ मत जाऊँ, शॉपिंग वॉपिंग करना भाड़ में जाए, लेकिन वीडियो बनाना जरूर होथे, काबर कि वही तो मोर एक जिंदगी हरे, एक वही तो मोर काम हरे, तो मैं वो करते ही रहिथूँ। तो अब मोर सच्चाई नंबर नौवां के बारी है। नौवां सच्चाई ये है, बहुत ज़्यादा खास है कि मैं ये चाहत हूँ कि जितना भी अभी लोगन देखत हे, अभी तो कम है सब्सक्राइबर, लेकिन मैं चाहत हूँ कि लाखों, करोड़ों, अरबों मन देखे मोर ब्लॉग ला, मोर वीडियो ला, मोला जाने, मोला समझे। अउ एक दिन अइसन जरूर होही, मोला पता है। तो मैं यही उम्मीद लेके आप मन के साथ में आगे बढ़त हूँ। तो आप मन भी मोर साथ प्रॉपर देना, ये जो हाथ पकड़े हो ना संगवारी हो, ये हाथ कभी नहीं छोड़ना। और मैं भी आप मन के साथ कभी नहीं छोड़ूँ, आप मन के साथ में हमेशा बने रहूँ एक ब्लॉग के माध्यम से। और 10वां सच्चाई ये हरे कि सबसे अच्छा और सबसे बेस्ट सच्चाई यही हरे संगवारी हो, मैं अतना दूर के सफ़र अकेला नहीं कर पातेंव, ये सब आप मन के सपोर्ट के कारण हो हे। अउ आप मन ही मोर हिम्मत हरो, इतना मतलब कि साथ देत हो इतना मुश्किल समय पे, मोर लिए बहुत खास हे। अउ आगे भी मोर अइसने साथ देत रहना संगवारी हो। त आज के ब्लॉग मोर यहीं तक हे। अउ आज मौसम भी बहुत अच्छा हो गए, तो मोला बहुत ज़्यादा खुशी होत हे। अउ अभी तो फिलहाल मोला मंदिर जाना हे, काबर कि मंदिर जाए के बाद मोला मंदिर खोलना पड़थे, थोड़ा आंगन वगैरह साफ करना हे, तो वो सब भी करना रहिथे, तो टाइम उतना ज़्यादा नहीं निकल पाए। अउ आज के मोर ब्लॉग आप मन ला कैसे लगिस, आप मन मोला कमेंट में ज़रूर बताना, और ज़्यादा से ज़्यादा लाइक कमेंट्स करना। तो अभी के लिए चलो बाय बाय, और मिलथन हमर नेक्स्ट ब्लॉग में, वो भी कुछ नया लेके। बाय बाय।